तो सा विकास जी, कांई बात बणी है। अरे। कवि कयो बात भली दिन पाझरा, पेंड जी पाका बोर, घर भींडळ घोड़ा जिणे, तो लाडू जी मारे चोर। चोर। बात री बात ताळी रो पटको, लाया उधारा न करगा गटको। गटको। पाछो नी दियो विकास जी, जणा भागो बवार, के पिंजण घाली खाक में र झूंपड़ियों करिया जवार। अरे। जणा के बहुवाणी हरखे हरखे, रागण फिरती एडी ने बा निरखे। निरखे। साळू ओढ़े अंग मरोड़े, पण बाळ सोनो तो कानी तोड़े। तोड़े। जणा कयो जे फणिया उलाळिया, काना ज खे घणी, के परणीजता परकिया रे भाई धोळी आंख रा धणी। धणी। जणा के परणीजता परकिया रे मुछिया तणी मरट, के परणी माले पीर में बंदो आप ही फेरे घरट। घरट। म्हारो कंथो जूंजणो सखी तीखी बारां जाय, खांडो कसोले केर में पछे फिर फिर ने ढालू खाय। खाय। अगुणो पड़े कूकवो, जणा विकास जी आथूणो नाठो जाय। जाय। तो ए बातां रा बेसवार लगावां तो बातां रा बेसवार रो मापी आवे को नहीं। जिण समय में हरेंद्र जी कांई बात बताई कवि लोग। अरे। के आपां संसार रे मायने हगळी केवां के भाई दुनिया में माँ बाप हूँ बढ़कर कोई चीज नहीं है। अरे। परिवार हूँ बढ़कर कोई चीज नहीं है। अरे। और जो इंसान संसार रे मायने अर माता पिता री सेवा करे, मायतां री आशीर्वाद आशीष लेवे, जिणूं हरेंद्र जी कितो आपने को विकास जी फायदो होवे। अरे। और इंसान री जीवन रे मायने वो मायतां रो आशीष और आशीर्वाद ठंडी आत्मा हूँ दियोड़ी किती काम आवे। अच्छा। और मायतां री आत्मा बाळियोड़ी कुआशीष दियोड़ी किती खतरनाक वे। अरे। जिणी आशीष री और दुरई री बात सुणावां। अरे। के भाई आशीष लियोड़ी जीवन में किती काम आवे और मायतां री दुरई लियोड़ी किती काम आवे। अरे। बडेरा कयो विकास जी, पेट तो पड़ रो बाळियोड़ी खोटो है। अरे। तुलसी आय गरीब की कदे न निर्फल जाय। जाय। मुआ बकरे की खाल से भाई लोवा भस्म हो जाय। जाय। तुलसी इण संसार में धारा देखी दोय। अरे। अरे भाई धन चाहिए तो धर्म करो, मुक्ति नाम सूं होय। होय। तुलसीदास जी महाराज कियो कि भाई शरीर री मुक्ति तो भाई राम जी रो नाम लेणो। अरे। और अगर आप जिंदगी रे मायने धन चाहो, अरे। के भाई घर रे मायने धान री, धीणा री, पैसे री कोई कमी नी रहणी चाहिए। अरे। तो बीसां इक्कीसी, 20 लारे 1 रुपयो, 100 लारे 5 रुपया पुनार्थ रे मायने। और बहन है, बेटी है, गौशाला है, चिड़ी है, कमेड़ी है, गायां ने चारो है। अरे। और ग्यारसे अमावसे पुनू है, गौशाला में जान गायां रे वास्ते लापी बणाओ। अरे। और अच्छो धर्म करो, धन है जको बधी धर्म करियो। अरे। और धर्म नी करी, पुण्य नी करी विकास जी, जणा कांई है कि घर रे मायने पाप बढ़ी। अरे। पाप बढ़णो, पाप रो धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे पाप रो घड़ो भरीजी। अरे। और पाप रो घड़ो भरीजियो, वो इंसान धीरे धीरे, धीरे धीरे डूबण लाग जाय। तो देखो, अच्छी पुण्य आदमी ऊंचो कीकर आवे, दुर आशीष हूँ और धर्म नी करे जणा कीकर घटे। अरे। तो इणे माथे आज बहुत ही बढ़िया बात है राव जी हरीश स्टूडियो रा श्रोता ने हुणावां हां। अरे। तो श्रोता ने कहणो बड़े ध्यान लगार बात ने सुणजो। अरे। और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी लागी। अरे। और पूरी बात हुणां विकास जी, जणे ज बिनो पूरो ज्ञान प्राप्त हुवे। अरे। तो जिण समय में कांई बात बणी है, अरे। के बहुत बड़ी भारी नगरी। अरे। और उण नगरी रे मायने आपने को अरे। और एक पति और पत्नी रेवता। अरे। अब पति और पत्नी रेवे, चार भाई हा विकास जी। अरे। और चारों ही भाई आपरो पैचवाड़ो जमीन जायदाद ले गाय भैंसूं। अरे। और भाई भाई बंटवारो पूरी करन न्यारा हो गया है। अब न्यारा हुया हरेंद्र जी, तो विकास जी लारला भायां रे तो, अरे बेटा रे दूजा रे आपणे को छोरा छोरियां टाबर टींगरां री कमी ही को नहीं। पण छोटकिया भाई रे एड़ो जोग पियो। अरे। जको आपणे को बाल बच्चो कीं हुयो को नहीं। जणा आ ई भी एक उणां रे आशा हुया करे विकास जी। अरे। जिते इंसान रे ब्याव शादी करिया ने 5 साल, 10 साल हो जावे। अरे। और जिते बाल बच्चो नी वे नी, हाँ। तो मिनख ने थोड़ो थोड़ो मन रे मायने मोड़ो लागे। अच्छा। अर लुगाई है तो मन मन रे मायने संकीजी के भाईला कांई ठा म्हामें कमी है, कां रे मायने कमी है, के राम जी री कमी है। अच्छा। भाई परमात्मा नी दे जिते फळ लेणो हरे कोई नी। अरे। अर इंसान रे कर्म करणा विकास जी हरे है, फळ लेणो हाथ को नहीं। भगवान गीता में अर्जुन ने आ ई कह्यो, भाई कर्म करतो रे, फळ री इंछा मत कर। अरे। और जैसा कर्म करे उण अनुसार फळ मिल जावे। अच्छा। पण कई का कर्म करे तो ही फळ मिले को नहीं। क्योंकि वो लारले जलम रो जोग हुया करे। अरे। तो बाकी चीजां तो विकास जी मेहनत करियो मिल जावे। अरे। ए लोग लुगाई आपने खूब बड़ा धर्मी, अरे। बड़ा दयावान, अरे। और बहुत ही बढ़िया आपने को प्रेम भाव रेवे। अरे। पण आवती ने 5-7 बर हुगा पेट मंडियो को नहीं। बाल बच्चो नी हुयो उण टेम रे मायने ए मन में विचार करियो कीकर करां। अरे। तो पास है एक बहुत बड़ो जंगल हो। अरे। और उण जंगल रे मायने विकास जी एक महात्मा जी बैठा माळा फेरता। अरे। ए दोनूं लोग लुगाई पूगा जको सीधा बा महात्मा जी रे खने जाता रिया है। ए महात्मा जी रे खने गया, जाय महात्मा जी रे चरणां रे मायने दंडोत प्रणाम नमस्कार करियो। अरे सा। अर महात्मा कह्यो, हो आओ बच्चा, आओ बच्चा, आओ बच्चा, कीकर आणो होयो? अरे। ए बोलिया, बाबजी आणो कांई वे, बाकी म्हारे काम सब ठीक है। अरे। अर खेती करसन करां, घर में धान घणो ही है, गायां भैंसियां रो धीणो घणो ही है, चारो घणो ही है। अरे। बाकी राम जी री कृपा सब बातां री लेर है। अरे। पण बाबजी हेर माटी री कमी है। अरे सा। अर आस औलाद है को नहीं। है के आस औलाद नी है। अरे। इण वास्ते म्हे आपरे धूणे आया हाँ। आ बात कही जणा महात्मा देखर बोलिया, भाई एड़ी बात है। अरे। के बड़ा बड़ा काशी रा पंडित, बड़ा बड़ा पढ़िया लिखिया महात्मा। अरे। और बड़ा बड़ा महापुरुषां रे आ चीज कह्योड़ी है कि बाकी चीजां मेहनत करियो मिल जावे। अरे। पण पांच चीजां एड़ी है जको लारले जलम री पुण्याई बिना मिले को नहीं। तो बे पांच चीजां विकास जी की की है? अरे। के विद्या ने वरण अर संतान संपत और शरीर ने सुख। अरे। अरे भाई मांग्या मिले ना पांच, पुरबला भो री पुण्याई बिना। अरे सा। ओ महात्मा कह्यो, भाई एड़ी बातां हुणियोड़ी है बूढ़िया बडेरां कनूं। अरे। के एक तो विद्या लारले भो में लिखियोड़ी वे जणा आदमी विद्या सीखी, विद्या सीखन बहुत बड़ो विद्वान बणी। अरे। अर बहुत बड़ो विद्वान बणी जणा पछे आड़े पाड़े एरिया रे मायने खांच्योड़ो पूगी, लोग लारे दौड़ी। हाँ सा। अर मोटो अफसर बणी, मोटे ओहदा माथे पूगी जणा जठी सभा में, हथाई में, ब्याव शादी में जाई नी। अरे। उणने देखता ही लोग है जो हगळा खड़ा हो जावे, इतो बिणो आदर मान सत्कार करे। अरे सा। क्यों करे कि वो मिनख तो आपणे जेड़ो ही वे। पण वो पढ़ाई लिखाई कर विकास जी ने मोटो ओहदो प्राप्त करे नी। अरे। जणा हगळा लोग उठ उठन बिने सलाम करे तो वो विद्या ने सलाम है, मिनख ने सलाम नी है। अरे। विद्या पढ़न मेहनत करे न ऊंची ऊंची पोस्टिंग रे माथे पहुंचे, देश रो प्रधानमंत्री, राष्ट्रपति, मुख्यमंत्री, अर आपणे को मोटो मोटो पढ़ाई रे वास्ते पद प्राप्त वे, बाकी विद्या बिना पद मिले को नहीं। तो महात्मा जी कह्यो भाई, पहली बात तो ए लारले भो रा भक्ति वे तो विद्या प्राप्त वे, नी विद्या प्राप्त वे को नहीं। तो विकास जी महात्मा कह्यो भाई, पहली चीज तो विद्या ने वर नार, वर नार केवे भाई, लुगाई रे लारले जलम में अच्छी करणी करियोड़ी वे स्त्री रे, अरे। तो अगले जलम में पुरुष पति बढ़िया मिले। अरे। और आदमी रे लारले जलम रे मायने चोखी भक्ति करियोड़ी वे, जणा बिने बहुत ही अच्छी लक्ष्मी लुगाई मिले। अरे। विद्या ने वर नार संतान, अच्छी संतान, खाली औलाद हुयां ही आदमी हुखी वे को, हुखी कम वे अर विकास जी दुखी हला हो जावे। हाँ सा। एड़ी गैबी औलाद जन्म गी वे, तो मायतां रो हात पीढ़ी रो ही नाम डुबो देवे है। तो खाली संतान होणा ही इंसान सुखी नी वे, संतान ही हकरी संतान वे। अर बढ़िया आपणे को कमावे, मायतां री सेवा करे। अरे। अर लारलो कितो ही जीवन में दुख देखियोड़ो वे, जको दुख भुलाई देवे। अरे। जणा बा जलमिया ही परवाण है। अरे। तो संतान और शरीर ने सुख, संपत्ति एक मिनख रे राख्योड़ो नी रेवे, हगळा घरां री आत्मा बराबर वे हरेंद्र जी। जणा विकास जी आपणे को घर में संपत्ति रेवे। हाँ सा। तो कवि लिखियो, विद्या ने वर नार संतान संपत और शरीर ने सुख, मांगिया मिले ना पांच, पुरबले भो री पुण्याई बिना। तो उण टेम रे मांयने विकास जी ए महात्मा जी बातां करी है। अरे। तो अरे दोनों लोग लुगायां री तो हरमुदी मांयनूं हिम्मत टूट गी है। ए दोनों देखर बोलिया, गुरु महाराज, लारला भो रे मांयने तो चोखा करम लेण देण करियोड़ा वेता। अरे। तो भाई पांच हात बर हुगा आवती ने। अरे। ए लारला भायां रे अगवाड़ी रे मांयने टाबरां री किलकारियां गुंजे। अरे। अरे हगळा भाई कोई छोरा ने रमाड़े, कोई छोरी ने रमाड़े। अरे। ए कह्यो म्हां ई रमाड़ता देखां जणा म्हारी आत्मा कळपे बावजी, पण करां कांई, हुया बिना रमावां कांई? अरे। तो बावजी बाने दलासो बंधायो। अरे। और दोनों लोग लुगाई ने धीरज दियो। अरे। देखर बोलिया, भाई जीवन रे मांयने फल मिले करम करियो। अरे। ए लोग लुगाई अच्छा करम करो, जको राम जी थाने हामी देखी। अरे। अर भगवान थाने दे। तो संत महात्मा रा वचन वे जका विकास जी कदी झूठा जावे को नहीं। कवि कह्यो, संत के वचन अटल है, सभी केवे यूं ठीक, पलटू शब्द ऐसे चले ज्यूं गाड़ी की लीक। लीक। महात्मा जी भाई आपणे को माळा री धुन में हा, अर महात्मा जी रो वचन निकळ गियो है। महात्मा जी रो वचन निकळियो, लोग लुगाई बड़ा खुश हुया है। अरे। अब आपरे घरे आयगा, अर महात्मा जी कियो भाई कोई भी द्वारे भूखो तिरसो आ जावे। अरे। तो उणी आत्मा तिरपत करन भेजणी। अरे। अर हगळों अच्छो प्रेम भाव राखणो, सुबह शाम फेरीजे जड़ी राम जी री दो माळा फेरणी। हाँ सा। अर सिनान संभाळो कर घरे मांयने उड़ते ही चिड़िया ने चुगो नेकणो। अरे। आ पुण्य ही सबसे मोटी चीज हुया करे, सुख दुख रे मांयने हर काम में पुण्य ही आडी आवे। आवे है। अबे लोग लुगाई पुण्य ही करणी हरू कर दी है। पुण्य ही हरू करी तो विकास जी धीरे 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 12 महीना 2 साल बीता। अरे। एंग राम जी हामी देखियो। अरे। ए राम जी री किरपा हूँ अर भगवान लड़को दे दियो है। अब लड़को दियो तो आपणे को घर रे मांयने खुशियां फैली है। अरे। अब घर में खुशियां फैली, जोरदार ढोल नगारा बजाई परान आपणे को हुरज पूजा माथे खुशियां मनाई। अरे। अर बेली साथी प्रेमी हा जका हगळा आई आई न बच्चे रे हाथ में पैसा दिया है, बधायां दीवी है। अरे। अर बहन ने बेटियां झुगलो टोपलियो सींव सींव लेन आई है। अरे। अर बुआ भतीजा रा कोड करिया विकास जी। अरे। अब यूं करता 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 बातां रा दिन तो थां ठा बेगा ही जावे। अरे। और धीरे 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 अर दिन लागा, आपां कांई कां भाई जड़ूं जवान हुया करे। अरे। समय आवे जणा हगळी बात आवे। और धीरे धीरे लड़को मोटियार हो गियो है। अब मोटियार हुयो विकास जी, तो बाप बड़ी मेहनत हूँ इने पाळ पोस मोटो करियो। हाँ सा। अर गुरुकुल रे मांयने आपणे को जेड़ी हिम्मत ही जेड़ी बीने शिक्षा ही दिराई। अरे। अब शिक्षा दिराई, धीरे धीरे मोटियार हुयो न घर री लुगाई कियो सा, हमें म्हारूं काम धंधो वे को नहीं। तो के हमें आपणे गिगलियो मोटियार वेगो। अरे। अर इणो ब्याव कर दो। अरे सा। तो विकास जी ब्याव करियो। अरे। ब्याव कर पराने भीलणी लेन आया। अरे। पण बिचारा रे लारले जलम रे मांयने कोई एड़ी भक्ति करियोड़ी। अरे। और एड़े करम करियोड़ा जिण कारण घर में भीलणी बड़ी भारी बैछाड़ आई। जीवी है। बैछाड़ एड़ी खतरनाक आई जको आपणे को दो चार बार आई नी, जिते 4-6 महीना में तो कीं ठा ई पड़ी को नहीं। 4-6 महीना रे मांयने घरधणी ने पढ़ाई परो। अरे। अर जेड़ी खुद ही जेड़ो जेड़ो बीने घरधणी ने बणा दियो है। अब घरधणी ने बणायो जको माँ बाप दोनों बैठा बैठा भली अडीको। अरे। टेम माथे ना तो कोई रोटी, ना कोई सेवा, ना कोई लेण देण। अरे। ए आपरा दोनों जणा टेम माथे नाणा पड़ो कर रोटी जीम परा। अरे। अरे झूंपड़े रे मांयने बड़ जावे जको दिन बदिये तक बारे निकले को नहीं। माँ बाप अडीके भली हाथ ज रोटी लेन भली जीमो। बाकी आ भीलणी तो कदी आपणे को हाथ थाळी में घालन झिले को नहीं। ओ घर रो धणी देखर बोलियो, ए घर री धणियाणी, जे कितो ई बेटो हुयो नी। अरे। तो ई आपां ने बेटा रो न बहू रो कीं सुख मिलियो को नहीं। आंरे वास्ते किता किता तो देवां थानां फिरिया। अरे। और किता किता आपां जगह गया, किता किता साधु महात्मा रा जगह जगह जा जान पग पकड़िया, आशीर्वाद लियो। अरे। और इतो दुख देख परो नी संतान हुई, पण भाई आपां ने ई संतान रो कीं सुख मिलियो को नहीं। नी तो मायतां ने कीं हमझे। अरे। नी मायतां ने कीं गिणे विकास जी। अरे। तो दो चार बेटा वे जणा तो कीं कोनी भाई, एक भलो नी वे तो दूजोड़े रे भेळा रह जावे। हाँ सा। दूजोड़ो भलो नी वे तीजोड़े रे भेळा रह जावे, पण एक ही बेटो वे। अरे। अरे एक ही ने सब हो जावे जणा मायत रेवे कठे? हाँ सा। 4-6 महीना, 12 महीना हुया दिनों दिन। अरे। अर आ देखर बोली, सा आपां तो भेळा रां को नहीं। हैं? के भेळा नी रेवां, आपां तो हुवां न्यारा। अरे। ओ घर रो धणी कियो, बेटी री बाप, न्यारा वेन काई करां? अरे। अर गाम रा देखी, भाई सैण बहन बेटी देखी तो म्हारो मायनो पाड़ी। अरे। अर के यूं काई करे तू, एक ही बेटो और एक ही मायत हूं न्यारो वे। हाँ सा। आ देखर बोली, दोनां मूं एक चीज ने चुण लो। अरे। या तो मायतां ने चुण लो तो मायतां ने भेळा रेवो। अरे। अर थारूं पोईजे तो पोवो, पीसो अन करन जिमावो। अरे। म्हारूं तो कोई आज पोन जिमाईजे न कोई काल जिमाईजे। हाँ सा। आ तो अविका जी जूठो ही मिस कर परी। अरे। अर माथो बांध परी। अरे। अर माचो ढाळन होय गिवी है। तो बाकी बीमारी री तो विकास जी ठा पड़ जावे। अरे। पण माथो दुखावणी, पेट दुखावणी, दो चीज रो मिस करे नी। हाँ। इण हटके नाड़ी भेद नहीं ठा पड़े को नहीं। अब जूठो मिस कर माथो दुखान हुई जा, घरधणी ने के घट्टी फेर। अरे। अर पीस परोन रोटी कर परोन घाल मायतां ने, म्हारूं तो रोटी करीजे को नहीं। आ इण प्रकार हुई जावे नी तो लोटो ही भरे, घरधणी की शिकायत करी। अरे। अर कह्यो मायतां टेम माथे रोटी घाल सेवा कर, एक ही बेटो हां रे कही। अर आ तो हली मन में बीमार गिवी है। आ होचियो छो ही दुख पावतो। अरे। हमें हरेंद्र जी धणी ने रोटी करन देणी बंद कर दी। अरे। अर जूठो माथो दुखाई परोन हुई जावे। अरे। अर कोई काम करे न कोई काज करे। अरे सा। अब इने हिसाब करियो नो घर रो धणी के बेटी बाप, यूं काई करियो। अरे। पण के काई है कि आवते ही धणी ने देख लेवे। अरे। अर धणी ने ओळख लेवे। अरे सा। के भाई इण मायने कितोक पाणी है, कितोक पतियारो है। अरे। इण वास्ते बूढ़िया बडेरा कियो के आदमी रे मायने थोड़ो घणो कीं नशो टशो होणो चाहिए। अरे। नशे टशे रो मतलब आ कोनी के नशा करणा चाहिए। अरे। भाई आदमी रो थोड़ो घणो रोब होणो चाहिए, ठरको होणो चाहिए। आ रोब ठरको वे जणा परिवार में ही चले, गांव में ही चले, सब जगह ही चले, लुगाई बिनो हंको माने। अरे। अर कीं थोड़ो घणो रोब नी वे जणा बिनो विकास जी कोई हंको ही माने को नहीं। घरधणियाणी पूछी तो नी गिणे। हाँ। अर आ तो बोली सा न्यारी वेवां, हाँ। अर भेळा वां को नहीं। ए के भेळा नी रेवां। अरे। तो उणे माथे देखो कलजुग री मर्यादा रे माथे, अर कलजुग री समय रे माथे कवि एक कविता लिखी। अरे। के भाई आज री टेम रे मायने इण हिसाब री कठी बीरणी आ जावे। अरे। क्योंकि सब तो हिरीकी वे कोनी। हाँ सा। अर संसार में बा काई का तुलसी इण संसार में भांत भांत के लोग। अरे। कई भांत रा लोग हुया करे। विकास जी हगळा हिरीका नी वे। हाँ सा। सब हिरीका वे जावे तो संसार चले को नहीं। बिना थंबे आकाश खड़ो, इणे नीचे कोई थंबो थोड़ी है। हाँ सा। तो आज भी दुनिया में जती भी है, सती भी है, पतिव्रता भी है, सासू ससुरा री सेवा करण वाली भी है। अरे। और कई की कई की आपां देखां वीडियो रे मायने जको बूढ़ा मायतां ने स्नान करावणा, भोजन करावणा, देखो कितनी सेवा करे। हाँ सा। तो बारे बात पूरे जीवन री भक्ति है, भक्ति भी आज सबसे तन सेवा भक्ति है ना ऊंची है। हाँ सा। खाली राम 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 करे माला लेन आ ई भक्ति नी है। अरे। संसार रे मायने भगवान राम जी नौ प्रकार री भक्ति बताई शिवरी ने। अरे। नौ प्रकार री भक्ति रे मायने विकास जी सबसे मोटी भक्ति है तन सेवा भक्ति। अरे। कोई भी बूढ़ो बडेरो आसा आई अळगो पाछो नी हो सके। अरे। और उणे आपां लजा रोटी जिलावां, पाणी पावां। अरे। और अपणे हाथूं अपणे तन ऊं दूसरे री सेवा करां नी। अरे। इण तन सेवा भक्ति ऊंचो संसार में कोई भक्ति को नहीं। पण संसार में हेंग हिरीका नी वे। हाँ सा। अर आपणे को 100 रे मायने 80% हकरा वे। अरे। तो बांरे मायने 20% ही मोळा भी हुया करे। हाँ सा। तो जको 20% इण हिसाब रा मोळा वे, औलाद, बेटा, बहू, अर मायतां री सेवा नी करे विकास जी। अरे। बांरे माथे एक कवि कविता लिखी। अरे। के माँ बेटा ने मोटो करियो, दोनूं थण चुंगाया। अरे। माँ कितो दोरो बिने पाळ पोसण मोटो करे। अरे। खुद आले रे मायने हुवे, हुके रे मायने उणे हाणे के भाई आ नी म्हारा छोरा ने जुकाम लाग जाला। अरे। अर थोड़ो धांसी रो टुसको आ जाए नी तो माँ ने बाप ने होच लाग जाए के भाईला काई यो छोरो धांसी कीकर आई है। अरे। आ नी है भाईला कोई आली चड्डी पेरोड़ी रेगी तो ने जुकाम ही लाग जाला। हाँ सा। इण तरीके विकास जी देख देख न आज हथाली रो छालो राखे, ज्यूं राख राख न माईत है जको औलाद ने बड़ी करे। अरे। अर पछे बा औलाद बड़ी वेर बींदणी आवे अर मायतां री सेवा नी करे। अरे। ए लोटो पाणी नी पावे जण मायतां री आत्मा रे माथे काई बीते। अरे सा। तो कवि उण बारे मायने कविता लिखी, उण मायने कह्यो। अरे। के माँ बेटे ने मोटो करियो दोनूं थण चुंगाया। अरे। अरे माँ सूं बेटो डो डो बोले, घरे लुगाई आया। आया। अरे देखो कळजुग चंदी छाया, घर में मालक बणी लुगायां। देखो कळजुग चंदी छाया, जठे चौधर करे लुगायां। अरे। जणा विकास जी, कांई बात बणी के भाई इण प्रकार माथो बांधन हुई जावे। अरे। जणा बापड़ी माँ ने तो रोटी टुकड़ो करणो पड़े। पड़े है। घर में कोई भूखो तो रहीजे को नहीं। जणा के सासू जी तो तपे रसोड़े, सुसरो दूवे गायां। गायां। अब बेचारो होरो बूढ़ो आदमी। हाँ सा। अर दिन भीतरी करे चाटा पाटा पावणा दूवणा। अरे। अर माँ है जको बिचारी चूल्हे कने तपे, रोटियां करे। हाँ सा। सासू जी तो तपे रसोड़े, सुसरो दूवे गायां। अरे। का माथो बंधी घर में हूती हूती नींद घुरायां। देखो कळजुग चंदी छाया, घर में मालक बणी लुगायां। लुगायां। अर 9 बजिया तक हूती रहवे, उठी कोई नहीं। 9 बजिया तक। हाँ सा। घरे ने केवड़ो सुबह सुबह म्हारो माथे री टेंशन है। अर एकदम सुबह हेलो करो, जगावो नी जणा म्हारे माथे में भचको उठ जावे। हाँ सा। इणे वास्ते मने जगावणी नी, मने म्हारे आराम हूती रहण देणी। हाँ सा। हव होरो कियो कीं कोनी भाई। अब कांई करे के रोटी दूजी बण न तैयार वे नी। अरे। जणा के रुको, मैं थाने जिमाई देऊं। अरे। हाग न रोटी घाल परी। अरे। अरे होरे ने धणी ने जिलाय देवे है। अरे कणी कणी तो हाग ई बणावे कोनी, हाव कांदो रोटी राबड़ी जिलाई दे। अरे। खुद पूगे जको मांयने अपूठी बैठ परी, घी रो कर परो चूरियो। ओहो। आ बढ़िया कचाकच 100 ग्राम घी ले, होगरे रे मांयने देसी गुड़ ले परी। अरे। जणा के सासू सुसरो जीमण ने बैठा। अरे। अर जाने कांदो रोट झिलाया। अरे। का खुद तो बंधी घी रा जीमे, चूरमा घूंघट में घटकाया। देखो कळजुग चंदी छाया, घर में मालक बणी लुगायां। अरे। अब उण टेम रे मांयने कवि आगे विकास जी कांई लिखियो। अरे। के पहला बेचिया ठीकर ठोबर, पछे बेची गायां। अरे। के भैंसियां री तो पांती करसां पंच आंगणे आया। अरे। देखो कळजुग चंदी छाया, घर में मालक बणी लुगायां। देखो कळजुग चंदी छाया, घर में चौधर करे लुगायां। अरे। जणा कवि लिख्यो, सासू बहू आपस रे मांयने लड़ी रे सिर पर फोड़ी हांडी। हांडी। के कळजुग थारे कारणे थने कवियां लोगां भांडी। देखो कळजुग चंदी छाया, घर में मालक बणी लुगायां। अरे। अब इणे हिसाब री घर रे मांयने अर कळे भाव राखे। अरे। तो ज्यादा कवि लोग कियो आत्मा बाळियोड़ी हकरी कोई नी। अरे। अर यूं करता करता लड़ी भिड़ाई रे मांयने 2 साल निकळ गया है। 2 साल निकळिया जणा माईत एक दिन देखन बोलिया, रे बेटा बहू ने कियो रे थारे बिचे तो पशु ही ढंगरा वे। अरे। है के थारे बिचे तो पशु ही ढंगरा वे, जको बेई प्रेम भाव रे मांयने तो बेई हमझे। अरे। अर एक दूसरो पशु ने देखी जण जाई कने हुरको करी, प्रेम करी। अर थारे मांयने तो पशु जिते ही गुण लक्षण है को नहीं। है के थे तो पशु ही फोरा हो। और भाई म्हारी आत्मा थे बाळी, थारी आत्मा भगवान बाळजो। अरे। अर म्हारे माईतां रे मांयने, बुढ़ापा रे मांयने इणे हिसाब रा हीड़ा करिया, अरे पशु जूण भाई भुगते ही हो। अरे। तो थाने भगवान पशु जूण भुगताई। हाँ सा। एड़ी बळती आत्मा विकास जी एक दिन माँ बाप ऊं कड़ी निकळ गिवी। माँ बाप री कड़ी निकळी तो कवि लोग कियो के माईतां रो शब्द अन बंदूक री गोली बराबर वे। अरे। अर कदी खाली जावे को नहीं। बळती आत्मा तो किन्नी भी आशीष वे नी, को आशीष खाली नी जावे। अरे। जका में माईतां री जे खुले दिलूं आशीष ले ली वे विकास जी तो जिंदगी में कोई कमी नी आवे। अरे। अर बळती आत्मा अगर कोई शब्द कह दियो नी, अरे। तो वो शब्द धरती झेले को नहीं। अब इणे हिसाब रो शब्द कयो। अरे। अर आपणे को है लोग लुगाई न्यारा हो गया है। ए माँ बाप कियो ठीक है भाई, आपां आपणे न्यारी बता में घरे मांयने यूं हुती रे, छोरे री कळ्या करे। अरे। अर आगे बण दो न्यारा कर दो, जको छोरो बीनणी तो हुकू होरा रही। अरे। अब विकास जी माईत न्यारा वेगा, बीनणी बेटा ने न्यारा कर दिया। अरे। तो ई बीनणी तो हुकू आपणे कू, अर घरधणी ने जीण दी को नहीं। एक दिन एड़ो मामलो बणियो। अरे। और वो गाय चरावणे वास्ते खेत में गियोड़ो हो। अरे। अरे अड़ने चौमासा री टेम बड़ी भारी बरसात हुई। अरे। अब गन गाजत मेघ दवादस घोरा उमटियो, बेस बरसबा लोरा, मत जा पीऊ चौमासो जोरा। अरे। रा पंथ भराणा रेला, बिरछां देई पलेटा, पहला तरमझाळ तरमझाळ पाणी पड़ियो हो। अरे। अर नंदी रे पेले किनारे हो विकास जी खेत। अरे। जिवी गाय ले नंदी रे मायने बड़ियो हो। अरे। अर जिमी नंदी ठोकियो दोटो जको गाय रे हाथे तीर दिया है। अमे तिरियो जको कई दूर तो बो पूंछड़ो झेलियोड़ो हो। अरे। पछे नंदी रे मायने मोटा मोटा कीड़ा। अरे। और बा कीड़ा री चोट लागी जको पूंछड़ो छूट गो है। अरे। अर एड़ी चोट माताली कठी जीव री जगह लागी। अरे। अर लागणो खत्म होय गिवी है। अब लड़को खत्म हुयो और आ लारे मोटियार जवान एकली रीवी। अरे। मोटियार जवान एकली रीवी, उण टेम रे मायने गांव रा बस्ती रा। अरे। अर हगळा आपस रे मायने देख विकास जी विचार करियो। अरे। के भाई एड़ी करकसा खने काम री को नहीं। है के एड़ी करकसा काम री कोई नी। अर भाई संसार में देखा सिकत हुया करे। अरे। देखा हिकी पाप है, देखा हिकी पुण्य है। अरे। अर हिणिया कने धोळियो बंधे रंग नी तो लखण जरूर लेवे। अरे। इण वास्ते एड़ी स्त्री आपणे अठे मोहल्ले में काम री को नहीं। देखो किती है इण हिसाब री, जको इणो खुद रो धणी रियो को नहीं। संसार छोड़ दियो। अरे। अर रोज कळे करती, लड़ाई झगड़ो करती, आ हगा हाऊ होरा री नी, हगा धणी री नी, जणा किणी है भाई? अरे। यूं कर परा, गांव रा एको कर परा। अरे। अर धणी हो जीते तो माथे बोलण आळो हो, केवण आळो, और पछे हाव एकली वेगी, कोई केवणियो रियो को नहीं। इने गांव रे मायनूं विकास जी काढ दी। अरे। गांव रे मायनूं गांव रा काढी जणा आ पूगी जको गांव बारले पाड़े। अरे। अरे एक झूंपड़ी बणाई ली। अरे। और उण झूंपड़ी रे मायने रेवण लाग गिवी है। अब झूंपड़ी रे मायने रेवण लागी, जणा जाण ठा के हाऊ होरा रे घर में रहती जणा तो धान रो धीणा री कमी ही कोई नी। अरे। धणी कमावण आळो हो जको जातो रियो, हमें कमावे कुण? अरे। गांव बारले पाड़े झूंपड़ी मांडियोड़ी है। अरे। अर जावे जको जंगल रे मायनूं लकड़ियां काटन लावे। अरे। लकड़ियां काट परी लाई परी शहर रे मायने भारी बेचे। अरे। और उण भारी रा जका दो पैसा बटे। अरे। जकनो आटो सामान लाई परो। अरे। अर आ रोटी बणान जीमन उण झूंपड़ी में होय जावे है। गांव रा हगळा देखर बोलिया रे भाई बहुत ही कुलक्षणी है। अरे। अर जका में अजे इने बाल बच्चो है नी। अरे। सुबह सुबह आपां कोई खेती करसन करने वास्ते जावां, कोई बिजनेस व्यापार करने जावां। अरे। अर भाई एड़ी रो पग पैरो हो जावे तो ही खोटो। अच्छा। इणे वास्ते गांव बस्ती में एड़ी रियोड़ी काम री को नहीं। इणे वजहूं गांव रा हगळा लड़ भिड़ परान बिने गांव बारे काढ दी है। अरे। तो बा कुटिया रे मायने तो रेवे। अरे। गांव रा रे केड़ो सुबह रे पोरा कोई काम काज धंधे में जावे, उण टेम में नी आवणो, भारी लेणी पछे आवणो दोपहरा। अरे। जणा काई करे, सुबह जंगल में जाती रेवे। अरे। और जंगल में जाई लकड़ी काट दोपहरी टेम रा भारी लेन आवे। अरे। भारी बेच परी झोपड़ी में जा रोटी टुकड़ो करन जीमे। अरे। यूं करता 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 विकास जी, अर साल 2 साल और निकल गया है। देखो बा माईतां री कुआशीष दियोड़ी के भाई तू म्हारे मायने एड़ा हीला करिया, भगवान तने पशु जूण भुगताई। अरे। तो माईतां रो केयोड़ो वचन कदी झूठो नी जाया करे। हाँ सा। अब वो पति खत्म हुयो नी। अरे। एड़ो मामलो हुयो जको वो बांदरे री जूणी रे मायने जातो रियो है। बांदरे री जूणी रे मायने गयो आपणे कु। अरे। तो उण जंगल रे मायने बड़ो भारी साधु महात्मा तापता। अरे। और बा महात्मा जी रे बो धूणे रे खनीज कोई बांदरी ही। अरे। जकने पेट जलमियो। अरे। और धूणे रे माथे जावतो महात्मा जी फल है, फूल है, दूजा देवता बिने। अरे। अर यूं करता करता वो बठे बावजी कने हिल गियो है। बावजी कने हिलियो हरेंद्र जी, तो बावजी काई के बहुत ही पहुंचवान साधु हा। अरे। बहुत ही पहुंचवान मूर्ति हा। अरे। और उण बांदर ने आपणे कु इणे हिसाब रो पढ़ायो। अरे। और उण हिसाब री बिने माथे तंत्र मंत्र री साधना करी। अरे। बहुत ही बड़ो शक्तिशाली बणा दियो है। शक्तिशाली बणायो, बहुत शक्तिशाली पावरफुल बणियो। अरे। अर बणता ही गुरुजी बिने आदेश दे दियो है। के हाँ भाई, हमें चारूं मेर खुलो फिर जंगल रे मायने। अरे। अर केड़ो केड़ो भिड़ जाई नी थारूं तो हटके तू किनी काढ देखो। नहीं। आ कयो रो बांदर जूणी में गियो नी। अरे। तो बे गुरु महाराज काई के इणे हिसाब रा ज्ञान रा शब्द दूजा ने सुणाया बिने। अरे। ज्ञान रा शब्द सुणावणो बिने काई के अंदर रा जिकी आंखियां ही नी। अरे। हिये री जको आंखियां खुल गई। अरे। और उणने पूर्व जन्म याद आयगो। अरे। तो बिने जेड़ी भक्ति नी ही जो लारलो जन्म याद आवे, पण बे महात्मा जी इणे हिसाब रा उण माथे मंत्र साधना करी। अरे। जको बिने लारलो जन्म दिखण लागो। अरे। और उणने ठा पड़गी कि भाई लारले जलम में मैं ही मनुष्य हो। अरे। और कने गांव है, इण गांव रे मायने रहतो हो। अरे। पण मायतां री सेवा दूजी नी करी। अरे। अर इण वजहूं भाई खत्म होगो। अर खत्म होणो बांदरां री जुणी जातो रियो हूँ। एक दिन वो जंगल रे मायने बांदर फिरता फिरता ने इने याद आई कि भाई आपां तो खत्म होगा। अरे। पशु जुणी जात रिया, पण आपणे लारे धर्म पत्नी तो है। अरे। ओ पत्नी हूँ मिलणे रो विचार कर अर घूमतो घूमतो गांव रे मायने आयो है। गांव रे मायने घूमतो घूमतो आयो हरेंद्र जी। अरे। अर विकास जी गांव रा देखिया तो कोई केळो दियो, कोई फळ फूल दियो। अरे। जठे आपरो घर हो बठे जान घर रे ऊपर पेड़ माथे बैठो है। अरे। बैठो देखे तो बे बूढ़ा माँ बाप घर रे मायने। अरे। अर बा माई बिचारी पिताजी री सेवा करे और कुण करे? अरे। अर जका झूंपड़ा रे मायने लुगाई रेवती ही। अरे। उण झूंपड़ा रे आडो दियोड़ो। अरे। ओ घंटो 2 घंटो बैठो रियो, पण बठे नेड़ी आगी लुगाई ने देखी को नहीं। ओ विचार करियो रे गी कठे। अरे। ओ यूं विचार करन गांव में गळियां रे मायने अड़नू अड़ने, अड़नू अड़ने फिरियो। अरे। और फिरन पूरो गांव होदियो, पण इने लुगाई मिली को नहीं। पहला होच्यो कठी धंधे माथे गी वेला, मजदूरी माथे गी वेला। अरे। पण विकास जी घणो फिरियो पण नी लादी, जणा गांव मूं निकळण लागो। अरे। अड़नू तो गांव मूं निकळे, अड़ने आ भारी ऊंचीड़ी आवे। अरे। भारी ऊंचीड़ी आवती ने इने देखी। अरे। अन ओ मन में विचार करियो, आ रा रा, देखो ते आ हालत। अरे। बे फाटोड़ा कपड़ा। अरे। अर उण हिसाब री भारी ऊंचीड़ी। अरे। ओ बठे बारे गांव बारले पाड़े बैठो रेगो। अरे। आ गांव भारी बेच सामान सोटो लेन आपरे झूंपड़ी गी भी। अरे। ओई खड़ देती रो लारे लारे झूंपड़ी जातो रियो है। अब झूंपड़ी गयो और जा झूंपड़ी आगे बैठो। अरे। आ सामान सटो ले परी न आई है। अरे। तो वो बांदरो हामी हामी देखे। अरे। बड़े प्रेम की ने ठा के भाई लारले जलम में हमारी लुगाई। अरे। अब वो बांदरो हामी हामी देखे रे, हामी हामी देखे रे, मन में विचार करे रे, गांव रो तो मारू नी तो कोई बोले। अरे। नी कोई चाले, नी कोई प्रेम भाव करे। अरे। अरे वो बिचारो पशु है बानर जी को देखो आपणो कितो प्रेम करे। अरे। आ रोटी बणाई परी जीमी, इणी रोटी नेकी। अरे। तो बांदरो बठी रे यो है। आ विचार करियो रे, आपां गांव बारले पाड़े कुटिया एकला रेवां। अरे। अलबत बानर है, अलबत चारू मेरू कोई हाप हलेटियो बिच्छू कांटो रक्षा तो करी। अरे। आ रोज रोटी नेकण लागी। अरे। ओ बांदरो बठे हीळ यो है। ओ बांदरो हीळियो तो आपणे को। अर गुरु महाराज तो बहुत ही दिव्य दृष्टि हा। अरे। और उण बांदर ने पावर तो फुल दियोड़ो हो। अरे। एक दिन एड़ी सता बणी जको बांदर कुटिया रे मायने उणे हाथे रे या है। अब उणे हाथे रियो न धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे आपणे को समय बीती। अरे। अर इने ठा पड़ी। अरे। के भाईड़ा मारे तो बाल बच्चो वे। अरे। बाल बच्चो वेणे री संभावना हुई विकास जी, जणा मन में होच्यो वे कीकर। अरे। आपां तो पति गया रे बाद में। अरे। अर कोई पुरुष बातचीत करी को नहीं। अरे बच्चो वे कीकर। अरे। इणे मन रे मायने भावना विचार बणी ने गांव रा ने ठा पड़ी। अरे। गांव रा कयो रे भाई, एड़ी संसार में काम री को नहीं। के आपां पहले ही गांव बारे काढ़ दी जण ठीक रियो। अरे। निया भळे कोई दूजा रे कलंक लगावती। अरे। अर आ तो बिल्कुल ही कलंकणी है। किन्नू किन्नू तो कलंक लागू ही जे। अरे। अब उंडे नुवानी विकास जी ने ठा पड़ी, होच्यो के मामलो कांई हुयो। अरे। अर कानी कानी गांव रा ने ठा पड़ी ने गांव रा कस कस करी ने कयो रे एड़ी ने गांव बारे राखी जणा सही री है। अरे। निया भळे कोई इज्जतदार है, भळे कलंक लगावती। अरे। आ मैं कानी कानी भाई गांव रा तो जड़ी हुणी जड़ी बातां करी। करी। अब इने एड़ी शर्मिंदगी हुई के मतलब मैं गांव में जां लकड़ी बेचे जड़ी री को नहीं। लोग दुनिया कांई कई, पति ने गया ने 2-3 साल, 4 साल हुया। अरे। अर इनो बाल बच्चो वे जण भी बाल बच्चो किनो है। अरे। इणे वास्ते अबे तो आपां किनी मुंडो बतावे जड़ी रिया को नहीं। अब जे पीर जावां तो पीर जावे जड़ी रिया कोनी। अरे। पीर ये पूछी भाई पति ने गया ने इतनी टेम हुई, बच्चो किनो लई। अरे। आ यूं विचार करन होच्यो जंगल रे मायने हाल परा। अरे। ए लकड़ियां चुण परी माई बैठ न आपां हमू तो शरीर होम दो जको भाई जिंदगी में सार तो कीं है को नहीं। हाँ, एकला रेवां, लकड़ियां बेचां, पेट भरी करां, इतो दुख पड़ियो मायने। अरे। अब शरीर त्यागन करता। अरे। आ जाय परी जंगल रे मायने लकड़ियां चुण परी। अरे। अर जीवी मायने विकास जी बैठन लागी। अरे। अर के भई हम अग्नि चेतन करूँ, क्या इने आकाशवाणी हुई। अरे। कयो मरमती। अरे। अगर तू जळ परी न खत्म हुई तो थारे पेट रे मायने बाल बच्चो है। अरे। तू जळी जणा वो गर्भ ही हाथे जळी। अरे। अर गर्भ हाथे जळी जणा तू माँ हत्यारी वेई। अरे। ई जन्म में तो अपार दुख भोगीजे। अरे। अगलो जन्म इणूं ही बत्तो मिलेला। अरे। और इणूं ही बत्तो दुख मिलेला। ई जन्म में कर्म करां नी, वे सात जन्म ही कर्म हाथे रेवे। अरे। कि ई जन्म रे मायने तो तू जिंदगी में मायतां ने हुख दियो नी। अरे। अर हारे आई तो हारियां ने हुख दियो नी, पति ने हुख दियो नी, ई दुख रे कारण ही थने ओ हऊ होरां रो श्राप मिलियो। अरे। अर श्राप रे कारण ही तू दुख पावे न भळे जळन खत्म होगी, पेट मांयलो गर्भ ने नष्ट कर दियो। अरे। तो अंके ही थने भगवान उठी जगह नी मिलेला। अरे। और संसार में आत्महत्या कर परो न मरे नी, वो हेंगो खोटो वे, आपघाती सो महापापी वे। अरे। हजारों बरस तक जीव आत्मा भटकती फिरे, आगे भगवान उठी जगह मिले को नहीं। अर तू खत्म मती वो, थारे गर्भ रे मायनो बहुत ही बड़ो शक्तिशाली पुत्र पैदा वेला। अरे। और दुनिया रे मायने थारो नाम काढ़ेला। अरे। आ आकाशवाणी ने कयो नाम तो काढ़ी, पण इने बाप रो नाम किनो मिली? अरे। पिता दूजो है ही कोनी। अरे। जणा बा आकाशवाणी कयो तू सीधो गांव उत्तर दिशा रे मायने। अरे। और 3 कोस माथे धूणो है और बहुत बड़ो महात्मा माळा फेरे, उण महात्मा री शरण में जाती रहे। अरे। आ तो बठूं सीधी महात्मा कने भीर हो गिवी है। महात्मा कने भीर हुई तो वो बांदरी लारे लारे। आ जंगल में जळण री तैयारी करी तो बांदर हळको पेड़ माथे बैठो बैठो देखे, आंखें मूं पड़े। अरे। पण हम जळती ने तो बांदरी रोक नी सके। अरे। आ गुरुजी रे धूणे आई तो वो बांदरी भी काजी लारे लारे। अरे। अब आयो और हामी हाथ जोड़ बैठी र कयो, बाबजी, म्हारे तो शरीर कळक लाग गियो है। पति ने गया ने बाबजी, अर 2-3 साल हुया। अरे। गांव रा गांव बस्ती में रहण दे नी, गांव बारले पाड़े झूंपड़ी मांड न रीवी। अरे। अर जंगली मूं लकड़ियां लाइन पेट भरी करूं बाबजी, पण हमें तो गांव बस्ती री गोर भी रहण दे को नहीं। के तू तो बहुत ही कुलटा है। अरे। अर पति ने गया ने 2-3 साल हुई रो बच्चो खटू ले नहीं। अरे सा। अब इण वास्ते बाबजी मैं किनो नाम देऊं और किनो नी देऊं। अब थे गुरु महाराज हो, मैं तो जळन खत्म होती, पण आकाशवाणी मना कर दीदी है। हमें आप साधु महात्मा महापुरुष हो, आपरी शरण में आई हूँ। अरे। अब आप ही रक्षा कर सको, दूजो कोई रक्षा कर सके को नहीं। आ कही जणा महात्मा दिव्य दृष्टि लगाई। अरे। और देख कर बोली, भाई जित्ती तो चिंता करे, बेड़ी चिंता री बात है को नहीं। ओ गर्भ है जको थारे पति रो ही जा, दूजे रो नी है। अरे। आ कयो बाबूजी, म्हारे तो पति ने गया ने 2-3 साल हुया। अरे। के गया पण थारो पति वो खोळियो छोड़ परो न भगवान आगे बीने बांदर री जूण दीवी। अरे। क्यों वो मायतां रो कहणो नी करियो। अरे। अर सेवा करी कोई नी, जणा पशु री जूणी में गयो। अरे। अर वानर बणियो तो ही, अर म्हारे धूणा रे खने हुयो जणा भाई वो रोज अठे आवे जावे। अरे। आ कयो बाबूजी, म्हारी बठे कई दिन कुटिया माथे रेवे। अरे। अर रात रा एकदम कुटिया रे मायने उजास हुयो। अर एड़ी कोई चमत्कार हुयो जको मने तो नींद आ गिवी ही। अर उण दिन ने बाद में ज म्हारा गड़बड़ हुई। अरे। अब पशु बानर तो बोलन कह नी सके कि भाई बाल बच्चो म्हारो है। अरे। बाबूजी कयो तो बोलन कह नी सके। अरे। तो के बाबूजी बानर ऊ बच्चो वे जणा बानर ही जन्मी। अरे। महात्मा कयो बानर जन्मे को नहीं। बहुत ही खूबसूरत लड़को जन्मी थारे। अरे। तो के बाबूजी खूबसूरत जन्मी तो मैं इण बाप रो नाम किनो देऊं? अरे। अरे गांव बस्ती रा तो मने गांव में बड़ण दे को। कयो बोल अब तू काई चावे? अरे। आ बोली बाबूजी काई चाहूं, एकर मने म्हारो पति मिल जावे। अरे। अर एक बार उण घर रे मायने पाछो म्हारो प्रवेश हो जावे। अरे। तो मैं जिंदगी भर ही हऊ होरा ने माचो ऊं नीचे पग देण दूं को नहीं। म्हारी मायतां री सेवा करूं। अरे। अर जिंदगी भर बाने माचो ऊं नीचे पग नी देण दूं, बारी आशीष लेऊं बाबूजी। अरे। हगळी खूब आशीष ऊं काम हुयो। अरे। पण टाबरपणे रे मायने नासमझी रे मायने मैं सेवा करी को नहीं। हैंग दुख ही दुख दियो, म्हारूं दिरीजियो जितो मायतां ने कदी हुख नी दियो। अरे। अब थे साधु महात्मा ही जो कोई काम कर सको तो कर सको। अरे। बाबूजी देखर बोलिया, देख भाई, नी तो थारा एड़ा कर्म है, अरे। ना थारा पति रा एड़ा कर्म है। अरे। पण थारे हऊ होरा जका नी। हाँ। बे बिचारा बड़ा भगत जीव हा। और बारे हामी देख परो ने मैं थारे पति ने वानर जूणी ऊं पाछो हो जेड़ो पुरुष बणाऊं। पण म्हारी बात याद राखजे। अरे। और पूरी जीवन भर सेवा करजे। अरे। ताकि थारे जिंदगी में कोई कमी आवे को नहीं। ओ थारे सासू ससुरे रे जो श्राप, श्राप रे वजह ऊं तो गांव रे बारले पाड़े रहणो। अरे। अर पशु जूण भुगतणी भाई, पशु वानर रे तो थारे कने बिलंब करने वास्ते, मानखो तो थारे कोई कने आवे को नहीं। अर इणूं बत्ती पशु जूणी कई वेर पशु भी थारे ओ गर्भ रियो है। अरे। पण हमें मैं तने पाछो सुधार करूं। अरे। पण आगे ध्यान राखजे। अरे सा। आ कियो बावजी, एकर आगे पति मिल जावे। अरे। अर एकर आगे परिवार पाछो मिल जावे तो मैं जिंदगी भर ही नी भूलूं। अरे सा। अर हमेशा आपरी माला फेरूं। अरे। अर हमेशा सेवा करूं। अरे सा। आ कह्यो विकास जी, जणा महात्मा जी बड़ा पहुंचवान मूर्ति हा। अरे। और भगवान रा भगत हा, खाट ईश्वर हूं लोई लगाई। अरे। और परमात्मा रो ध्यान लगायो। अरे सा। परमात्मा रो ध्यान लगायो उण टेम रे मायने आपणे को। अरे। और देखर बोलिया, भाई, ओ जीव तो अठे आयगो वानर जूणी में। अरे। शरीर हो जको नंदी रे मायने तिरतो तिरतो गियो, कठी कंकाल बणगो। अरे। तो के बावजी, शरीर तो हागे बेजे न हागे पुरुष बाजे। अरे। उण टेम रे मायने बावजी रे पढ़ेड़ो वानर हो बिने खड़ देती रो मंत्र पढ़। अरे। अर बावजी उणने आदेश दियो। अरे। आदेश दियो ने वो बानर जाय फलांगा मारतो। अरे। जाय परो र जिण जागा उणो शरीर रो कंकाल हो। अरे। वो कंकाल लार महात्मा जी रे आगे नेक दियो है। नेक और महात्मा जी ले जळ रो छांटो र दियो उण बांदर रे माथे। अरे। देखते ही बानर रो हंसो निकळ गियो। बानर रो हंसो निकळियो विकास जी, उण कंकाल रे माथे बावजी चादर ओढ़ाई दी। अरे। और ओढ़ाई परान हमें संजीवनी मंत्र पढ़णा हरू करिया। अरे। संजीवनी मंत्र पढ़ परान कने अमी रो कुंपो जको मरियोड़ो जीवतो हो जावे। अरे। खट भाई अमी रो कुंपा रो उण चादर रे माथे छांटो दे दियो है। छांटो दियो विकास जी, तो वो कंकाल हो जिणो पाछो पुरुष बण। अरे। और हागे जेड़ो पुरुष खड़ो हुयो। अरे। खड़ो वेर महात्मा जी रे प्रणाम करिया। अरे। प्रणाम करिया, पगां लागा। और बावजी चेला ने हुक्म दियो, रे चेला, इण वानर रो लजान खाडो खोद संस्कार कर दो। अरे। और इणी आत्मा ही जको इण कंकाल में प्रवेश वेन सर्जित हो गिवी है। जणा वानर रो लजान संस्कार करियो। और उणने कियो, ले ओ थारो पति। अरे। हमें थारे बाल बच्चो वे तो तने कोई चिंता री बात को नहीं। ओ थारो पति थारे हाथे। अरे। ए दोनों जणा महात्मा जी प्रणाम करन हुया गांव दकी ने बहीर। अरे। अब गांव रे मायने बढ़िया लोग लुगाई ने देखिया ने गांव रा बड़ा खुश हुया। अरे। अरे भाईला, ओ कई चमत्कार हुयो। अरे। अरे तो विधवा ही गांव बाले पाड़े रेवती रा आज जको सुहागण बणियोड़ी। अरे। पति हाथे। अब आर माता पिता रा चरण पकड़िया। अरे। अब चरण पकड़ परा देखन बोलिया, सा, हमें जिंदगी भर थारी सेवा में कोई कमी राखां को नहीं। अर उम्र भर सेवा करां, हमें थाने माथे नीचो पग ही नी देण दां। अरे। माँ बाप कियो, बेटा करां कई, एकाएक बेटो हो। अरे। अन म्हारा तो मायनो भीतर रोवे है, कई दिन होया बेटा रो मुंडो देखिया ने। अरे। अर आज मुंडो देखियो जणा म्हारी तो आत्मा खुश हो गिवी है। पण ओ चमत्कार हुयो कीकर? अरे। कियो चमत्कार करियो महात्मा जी। अरे। अर माँ बाप ने याद आई। अरे। ओहो, भाई जो महात्मा जी आपां ने वचन दियो। अरे। और बांरे वचन में आपां ने पुत्र प्राप्त हुयो। अरे। कह्यो, बेटा, तू हो कोनी, घणा बर म्हारे हुयो कोनी, जणा बे महात्मा जी ज वचन दियो। अरे। तो के भाई जी आपरे वचन री लाज राखी है। अरे। अर जिता दिन दुख पड़नो लिख्योड़ो हुवे, बिता दिन तक तो वो दुख भोगणो ही पड़े। अरे। अर पाछे सुख भोगणी समय आई जणा भगवान हगळी बातां भली कर। जणा माँ न बाप ले परा बेटे ने बहू ने सीधा महात्मा रे धूणे गिया। अरे। अर जान हगळा घरां पगां पड़िया। अरे। पगां पड़िया जणा महात्मा कह्यो, भाई कई माळा तपस्या देवानी जणा जान एड़ा काम वे। अरे। बाकी इमी वे को नहीं। पण भाई मैं 2-4 दिन पहला गांव बस्ती रे मायने आयो न थाने लोग लुगाई ने बेटा वास्ते रोवता देखिया, कळपता देखिया, मैं जाणियो कने जाऊं जणा भळे हल्ला रोई। अरे। जणा मैं दूर ही देख निकळ गो, थाने दुख देखता देखिया जणा म्हारो ही अर आत्मा में दया आयगी। अरे। के देखो बेचारा रे एक ही बेटो और एक ही बहू ही र बिण मायनी भक्ति में हीण पड़ गो। अरे। कह्यो, वाह बापजी, हमें हमेशा आशीर्वाद राखजो। अरे। बापजी कियो, हमें चिंता ही मत कर। अरे। और आ बीनणी एड़ी सेवा करी जको थाने माथो नीचो पग ही देण दे को नहीं। अर 9वें महीना भाई भगवान की कृपा हूं पोतो। अरे। तो आपणे को 9 महीना पूरा हुया विकास जी। अरे। अर यो पोतो। अरे। अर माँ बाप गांव में गुड़ बेंच और बड़ी खुशियां मनाई है। बड़ी खुशियां मनाई जणा आकाशवाणी हुई, कियो चिंता ही मत करो, एड़ो लड़को वेला। अरे। बहुत ही खूबसूरत, बड़ो शक्तिशाली, अर ओ माता पिता री सेवा करेला, अर दादा दादी री सेवा करेला। अरे। और आज इण घर गवाड़ी रे मायने नवी नंदियां बेवेला। अरे। पण भाई है सेवा में मेवा। हाँ सा। करो सेवा और पावो मेवा, सेवा बिना मेवा मिले को नहीं। ए दोनों जणा कियो सा जीवन भर सेवा करां। हाँ सा। तो बाद में विकास जी दोनों ही जणा जीवन भर माता पिता री सेवा करी। अरे। माँ बाप री ठंडी आत्मा री आशीष लीवी। अरे। और बिण आशीष सूं भगवान हैंग बात भली करी जको घर में बारे धान धीणा री, पैसे री, सुख री कोई बात री कमी री को नहीं। पहला जिण हिसाब गवाड़ी नी, उण ही चार गुणा महात्मा रे आशीर्वाद ऊं गवाड़ी बढ़िया बण गई। खूब धर्म पुण्य दान पुण्य तीर्थ व्रत करिया, अर खूब मौज सुखी हूं बे आपरो जीवन व्यतीत करियो है। तो राव जी, हरीश स्टूडियो रे श्रोता ने कहणो, आ बात केड़ी लागी आपने कमेंट करन जरूर बताजो।